हो, कनिक सब्र रखो रे बेटा हो। अभी मैं फ्री फायर खेलत रहितेंव त मैं चिकन डिनर करत रहितेंव गा बाबा। उहू चीज के। अइसना नइ कहा रे बेटा हो, बड़े मन के लिए थोड़ा बहुत धरे करा रे। निपोर के मन 1 रुपया वाला टाफी अउ बम्बइया ल धरा देथे। कइसे करबे नोनी, बजट अभी हमर कम हे वो, जेन दिन जादा हो जही ना, ओ दिन देखबे कइसन कइसन तुमन ला इनाम देबो तेला। कब बबा मरही त कब बरा चुरही। ये दे सांप वाला आयो तुहर गाँव मा, नोनी बाबू देख ले। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन लेके आ गए हन आप मन के फेवरेट शो कौन बनेगा करोड़पति। हमर ये शो में जम्मो संगवारी मन के बिकट बिकट अभिनंदन हे अउ गाड़ा गाड़ा स्वागत हे। तो देवी और सज्जनों, एक बार फिर से जोरदार तालियों से स्वागत कीजिए फलानी देवी जी का, जो हमारे बीच पहुंच चुकी हैं। कइसे आए में फेर देरी कर देस भाई? कइसे करबे गा, मेरे घर में साग चुरने में थोड़किन देरी हो गई थी, इसलिए। कइसे हो? काबर? का बतावंव गा, मस्त साग ला लहसुन डार के बघारहां कहिके नीचे उतारे रहेंव, वइसने लाइट गोल हो गे गा। अई, माँ कसम। हाव गा, इंडक्शन के भरोसा में रहे हंव, निपोर के लाइट गोल हो गे। फिर मैंने का किया पता है? का किया? आगी ह नइ जलत रहिस गा, त मैं बिकट कनिक पेट्रोल ला डाल परेंव गा। भंग भंग ले जल गे गा। ए दादा! ए भगवान, तोला पेट्रोल डाले के तोला का जरूरत रहिसे? माटी तेल में जला जाथे वो माता राम। बस, हो गे तोर। अब मोर बात ला सुनबे। ले बोल। माटी तेल अभी का रेट चल रहा है, तुमको पता भी है? माटी तेल में जलातेच कहिके तो कहत हस। वाह, मुझको नहीं पता होगा, मुझको। 80-90 रुपये चल रहा होगा। नहीं, अइसने कुछ गाड़ के। कोन तोला छत्तीसगढ़ी केबीसी के एंकर बना दिस? देखिए माता जी, यहाँ अभद्र भाषा का प्रयोग वर्जित है भाई, सोच समझ कर बोलिए। मिट्टी तेल के अभी 160 रुपया रेट चलत हे। अउ पेट्रोल के हवय 110। वोला तो महूं जानत हंव। त बता, दूनों में कोन सस्ता होइस? पेट्रोल हा। अच्छा, अच्छा, त एखर सेती पेट्रोल में आगी जलात रहेस। हव, अब समझेस। चलिए देवी और सज्जनों, अब शुरू करथन हमर छत्तीसगढ़ी केबीसी ला। त माता राम जी, त केबीसी खेले बर तैयार हस? हव। बहुत ही बढ़िया माता राम। त माता राम, मैं तोला हमर केबीसी के नियम फिर से बता देना चाहत हंव। अउ महूं तोला फिर से बता देना चाहत हंव कि मोला सब पता हे, तोला कुछु बताए के जरूरत नइ हे। कूल माता राम, कूल। तहूं माता राम हीटर बरोबर एकदम एके सीन में ललिया जाथस भाई। शांत दिमाग से माता राम, कूल, कूल। ओ सॉरी, मैं बहुत जल्दी गुस्सिया जाती हूँ, पता नहीं क्यों। तो देवी और सज्जनों, बढ़थन हमर खेल की तरफ। कंप्यूटर महाशय, पहला प्रश्न पूछा जाए। तो माता राम जी, तोर पहला सवाल हरे पूरा दू ठी पिपरमेंट बर, ये रहा स्क्रीन पर। तोर पहला सवाल हरे, इनमें से कौन से पिसान का भजिया बिकट मिठाता है? ऑप्शन ए ओकरी, ऑप्शन बी चना, ऑप्शन सी तिवरा या ऑप्शन डी दोनों। आराम से बने सोच समझ के जवाब देना माता राम, तोर पहली सवाल हरे। माँ कसम, एकर आंसर बी हरे, बी लग गई हो, बी ला। ऐ, ऐसा थोड़ी ना होता है रे, तिवरा पिसान का भी तो मिठाता है। या, तिवरा पिसान के मिठाही रे निपोरी, बी हरे, बी है, चना पिसान। चना पिसान सही है ना बाबा? ऑप्शन बी ला लॉक कर दे। तो माता राम, ऑप्शन बी चना पिसान को लॉक कर दिया जाए। हव। ईमान से लॉक कर दिया जाए। सहीचे के लॉक कर दिया जाए। हव। एकदम ईमान से माँ कसम गौ की लॉक कर दिया जाए। अरे हाँ भाई, हव। तो कंप्यूटर महाशय जी, ऑप्शन बी चना पिसान को लॉक कर दिया जाए। बहुत बहुत बधाई माता राम, बिल्कुल सही जवाब। इही जवाब के साथ माता राम तैं जीत चुके हस पूरे दू ठन पिपरमेंट। माँ कसम, मोला ढंग से इनाम घलो नहीं मिला भाई। हम लोग ज्यादा का बजट नहीं रखते बाबू, ये छत्तीसगढ़ी केबीसी है, इसमें अइसने ही इनाम दिया जाता है। तो कंप्यूटर महाशय, माता राम से दूसरा प्रश्न पूछा जाए। त माता राम, अब तोर दूसरा प्रश्न आथे पूरा चार ठन लॉलीपॉप बर। बने सोच समझ कर एकदम विचार कर जवाब देना है माता राम। या चार ठी पिपरमेंट ला धरा के भुलवारत हे, बने सोच समझ के जवाब देबे कहत हे। तो कंप्यूटर महाशय, माता राम से दूसरा प्रश्न पूछा जाए। त माता राम, ये रहिस तोर प्रश्न कंप्यूटर स्क्रीन मा। तो प्रश्न है, अइरसा कौन से पिसान के बनाए जाथे? अइरसा मेड बाय विच पिसान? ऑप्शन ए गेहूं पिसान, ऑप्शन बी तिवरा पिसान, ऑप्शन सी दलिया पिसान या ऑप्शन डी चाउर पिसान। ऑप्शन डी चाउर पिसान। तो माता राम, ऑप्शन बी चाउर पिसान को लॉक कर दिया जाए। हव। माँ कसम, लॉक कर दिया जाए। हव। एकदम सही चेक के लॉक कर दिया जाए। अरे हाँ भाई, हाँ। तो कंप्यूटर महाशय, ऑप्शन डी चाउर पिसान को लॉक कर दिया जाए। मोला तो ऑप्शन ए ह सही लगत हे, गहूं पिसान ह। कभू बाप पुरखा म तैं नइ खाए हस का रे? ऑप्शन ए ह सही लगत हे कहत हस। खाए हंव रे महूं ह, बस सानत देखे नइ हंव का पिसान के बनथे तेला। वाह रे भका। बिल्कुल सही जवाब माता राम, एकदम करेक्ट जवाब, एकदम लाजवाब, बहुत ही सुंदर माता राम। एक साथ जीत चुके हैं पूरा चार ठन पिपरमेंट। त माता राम, तैं पूरा चार ठन पिपरमेंट जीत गेस। तैं एला अपन लइका के संग म खाबे या अपन पति देव के संग म खाबे? मैं अपन लइका के संग म खाहूं। ओ, अपन पति ला त नइ देवत? काबर देबो? नहीं माता राम, चार ठन पिपरमेंट जीते हस, कम से कम एक ठन तो वोला दे ही सकत हस। हम दइन चाहे मत दइन, तोला का करे बर हे? वहू सही बात हे। त माता राम, तोर अगला सवाल आथे पूरा दू ठन कुरकुरे बर। सो माता राम, सोच समझ के बने विचार ध्यान करके जवाब देहू भाई। या कुरकुरे, दोनों दू ठी। कंप्यूटर महाशय, अगला सवाल दिखाया जाए। तो माता राम, अगला सवाल ये रही तोर स्क्रीन में। तो तोर सवाल हरे माता राम, पानी के रहत ले चर बोकरा, पानी अटा गे मर बोकरा। अउ तोर ऑप्शन में हे माता राम, ऑप्शन ए कोतरी, ऑप्शन बी डेमचुल, ऑप्शन सी दिया, या ऑप्शन डी कोकड़ा। बने सोच समझ के विचार के जवाब देबे माता राम, पूरे दू ठन कुरकुरे के सवाल हे। ओ माता राम, मैं तोला बता देना चाहत हूँ, अभी तोर पास सबो लाइफ लाइन भी बचे हे, तो उखर भी इस्तेमाल कर सकत हस। मोला तो कोतरी हरे तइसे लगत हे। चल बे, बी हरे, डेमचुल, डेमचुल सही उत्तर हे। न ए हरे न बी हरे, मोला तो डी सही लगत हे, कोकड़ा ह। चुप रहा निपोर के, तुमन नइ जाना, सी सही उत्तर हे, दिया। मैं 50-50 लाइफ लाइन लूहूं। तो कंप्यूटर महाशय, सवाल ला 50-50 में बांट दिए जाए। त माता राम, अब तोर पास ऑप्शन हे, ऑप्शन बी डेमचुल या ऑप्शन सी दिया। बने सोच समझ के विचार के जवाब देबे माता राम। ऑप्शन सी दिया ला लॉक कर दे। तो माता राम, ऑप्शन सी दिया को लॉक कर दिया जाए। हव। ईमान से गऊ की माँ कसम लॉक कर दिया जाए। हव। तो कंप्यूटर महोदय, ऑप्शन सी दिया को लॉक कर दिया जाए। बिल्कुल सही जवाब माता राम, ऑप्शन सी दिया, बिल्कुल सही जवाब। बधाई हो माता राम, एक साथ पूरा दू ठन कुरकुरे तोर होइस। त माता राम जी, तैं पूरा दू ठन कुरकुरे जीत चुके हस, त तैं एला खुद खाबे या अपन पति देव ला देबे? या मैं काबर दूंगी उसको? कुरकुरे तो ओकरे ज्यादा काम दिही माता राम। तोर घर के 10 रुपए बाच जही माता राम। हम नइ देन, हम अपन लइका दोनों खाबोन। वाह वाह, बिकट सुंदर, अद्भुत विचार माता राम। मैं जानत हंव ये कुरकुरे दे के बात काबर करत हे। महू जानत हंव। का रे? ए गुड्डू, तुमन जान डरेव ना, अब उमन ला झन बताहू। या सवाल पूछबे कि अइसने बात करत रहिबे गा? पूछत हंव ओ, पूछत हंव। तो टाइम वेस्ट होइस तेखर बर माता राम माफी मांगता हूँ, माफी मांगता हूँ। माता राम, तो अगला सवाल आथे, जेखर तैं अगर सही जवाब दे दे, तोला मिलही ओमा एकदम अद्भुत इनाम, एकदम अद्भुत इनाम। जी हाँ देविया सज्जनों, तुमन बिल्कुल ठीक सुनत हव, एमा मिलही एक बहुत ही अद्भुत इनाम। तो चलिए कंप्यूटर महाशय, माता राम जी से अगला सवाल पूछा जाए। त माता राम, तोर सवाल हरे, तैं एकदम भुखाए, करलाए, काम करके आवत हस, अउ तोर पति देव तोर बर भात साग नइ रखे हे, त तैं का करबे? ऑप्शन ए, घुंडा घुंडा के मारबे, ऑप्शन बी, चप्पले चप्पल में मारबे, ऑप्शन सी, लाते लात में मारबे, या ऑप्शन डी, इनमें से कोई नहीं। माता राम, बहुत ही सोच समझ कर जवाब देना माता राम, काबर के ए जवाब के साथ तोला मिलही एक बहुत ही अद्भुत, बहुत ही लाजवाब इनाम। का के अद्भुत इनाम? 1 रुपया वाले पिपरमेंट ला धरा देथव। देखत हन, कइसना हे त तुंहर अद्भुत इनाम ह। कोन ला चुनना चाही, मैं कंफ्यूज होवत हंव यार। चप्पले चप्पल में मारंव। नहीं, घुंडा घुंडा के मारना चाही का? नहीं, लाते लात में मारना चाही साले ला। मैं ऑडियंस पोल लेहूं, काबर कि मैं बिकट के कंफ्यूज होवत हंव कि कइसे ढंग से मारना चाही। तो चलो संगवारी हो, अब एखर फैसला तुंहर हाथ में हे, तुमन कमेंट करके बताओ कि का करे जाए, मार दिया जाए या छोड़ दिया जाए। तो माता राम, पोल के नतीजा आ गे हे। छत्तीसगढ़ के जनता के हिसाब से ऑप्शन ए, गुंडा गुंडा के मारना चाहिए, 50% वोट मिले हे। तो का तैं ऑडियंस के साथ चलना चाहबे? हव, मैं ऑडियंस के साथ चलहूँ। जनता देवो भवा। अरे, तो चप्पले चप्पल में हलातेंव। ई दई, तुमको लाज शरम है कि नहीं वो? तुम अपने पति को चप्पले चप्पल में मारोगी? ये तो सरासर नाइंसाफी है। पति देव होने का इतना बड़ा सजा। मैं रहितेंव तो बेशरम के गोजा में हलातेंव। इतने ज्यादा गोठियाए नहीं, शांति बनाए रखे। तो कंप्यूटर महाशय, ऑप्शन ए गुंडा गुंडा के मारबे को लॉक कर दिया जाए। बिल्कुल सही जवाब माता राम, ऑप्शन ए गुंडा गुंडा के मारबे बिल्कुल सही जवाब हरे। लेकिन मोर हिसाब से नहीं मारना चाहिए भाई। अरे पति देव होथे। तो माता राम, तैं हमर सवाल के सही जवाब दे चुके हे, तब तोला मिलही एक अद्भुत, अद्भुत इनाम। का अद्भुत इनाम हे? तोला मिलही माता राम पूरा 1 किलो, पूरा 1 किलो बरबट्टी। बरबट्टी। जी हाँ संगवारी हो, माता राम ला मिलही पूरा 1 किलो बरबट्टी। या, गोठियावत तो वइसे रहेव, जइसे कि 2 किलो कुकरी दे देव। देबो माता राम, देबो, अभी बजट कम हे थोड़कनी। वीडियो अच्छा लगिस होही त नानकुन लाइक कर दहा, शेयर कर दहा, सब्सक्राइब कर दहा, अउ सब्सक्राइब के बगल में होथे नानकुन घंटा, उहू दबा दहा। तो चलो दोस्तों, मिलथन एक छोटे से टी ब्रेक के बाद, तो हमारे चैनल सब्सक्राइब करके रख ले रहो।